माता कितना सुंदर लागेला जब धरती पर लोग राव नाम जपेला। सुख होखे या दुख, जे भी भक्त दिल से रउआ के पुकारेला, रउआ अपना हर भक्त के पुकार सुन के प्रकट होखिले। जैसे हमार पुकार सुन के रउआ कामाख्या से चल के थावे में आईनी, आपन चमत्कार दिखा के हमार मान बढ़ैनी। आज थावे धाम अमर बा। हर हसू तो ठीक कहता रह, जे भी हमरा पर विश्वास करेला ओकर हर मनोकामना पूरा करीले। चला आज परीक्षा लिखल जा। परीक्षा जरूर ली मैया भवानी, मगर हमरा जैसन कठिन ना। काहे से कि आज के भक्त हमरा जैसन कठिन परीक्षा ना दे सकेला। ठीक बा रहसू, चला परीक्षा लिखल जा। ठीक बा, चली। सुनर लागेली लीलरा बिंदिया शोभे होठ पर लालाई माई सुनर लागेली। ताकत बाड़ी मुस्काई माई सुनर लागेली। ताकत बाड़ी मुस्काई माई सुनर लागेली। बड़ी निक लागतावे हाथ तलवारवा, आसन लगवले बड़ी सिर के ऊपरवा। बड़ी निक लागतावे हाथ तलवारवा, आसन लगवले बड़ी सिर के ऊपरवा। ललकी चुनरिया इनके सिर दौड़ाई बड़ी सुनर लागेली। ताकत बाड़ी मुस्काई माई सुनर लागेली। ताकत बाड़ी मुस्काई माई सुनर लागेली। के देली माई महिमा दुलार हो, भगतन पर राखस अपन कृपा अपार हो। सबका के देली माई महिमा दुलार हो, भगतन पर राखस अपन कृपा अपार हो। सजल मंदिरिया शोभे कोहर लोग पूजाई माई सुनर लागेली। तारी मुस्काई माई सुनर लागेली।
जय हो मैया थावे वाली। अरे अरे प्रीति, भाभी का हो गई? प्रीति, प्रीति। भाभी। हटिए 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 लो, रवा लो, घबराई लो मत, हम है डॉक्टर। चिंता के कोनो बात नहीं खे, रवा बाप बने वाला बनी। उठो भौजी, आओ। रउआ कृपा से हमारी इहो सपना पूरा हो गई। हाँ भैया, अब अपना घर में एगो नया मेहमान आवे वाला बा। तू पापा बन जीबो आ हम चाचा। चलो भौजी। जय हो जय थावे हो वाली। मैया। जय हो मैया। चलो भौजी। अमन, प्रीति, अमन कहाँ बाटे? बाबू अंदरे बानी। अमन, हाँ भैया, यानी आवता। आओ तनी। का भैया? देखा, तू अपना भाभी के लेके जाके मेडिकल टेस्ट करा ली है। हम ऑफिस जाता नहीं, अब पैसा के बिल्कुल चिंता मत करी हलो। काहे से कि डॉक्टर ने हमारा सेठ जी की बेटी बाड़ी, आ सेठ जी हमरा के बहुत माने ले। तू जाके देखा ली है, हम ऑफिस जाता नहीं। ठीक बा? ठीक बा। ठीक है प्रीति। भौजी 2 मिनट रुकी, हम आओ तनी। ठीक बा। ए भौजी, भौजी हाँ चलो हो। चले के। चली। ए मिस्टर, ये लीजिए पर्ची, दवाई लेकर आइए और इनका खास ख्याल रखिए। ठीक बाबे। चली भाभी। ओ माय गॉड। ये मैडम जी सुनी ना, एगो बात तो भुलाइए कोई नहीं है। ये पर्चिया में ऐसा दवाई लिखी कि भतीजो हमारे एकदम गोर होखे। एमे सब लिख दिल बनी, तहरा दोबारा बहाना बना के आवे की जरूरत नहीं खे। ठीक बा। दुनिया में दुइयो को विश्वनाथ बड़े, एगो काशी में, एगो रामपुर में। हमार काटल पानी भी ना मांगेला। राम राम मालिक, भगवान झूठ ना बोलो आवास। राउर चर्चा तो पूरा जिला जवार में बा। रउआ सामने जे उड़ेला ना, ओकर रउआ पंख कटवा दिले। ठीक कह तारी मुंशी। मुंशी, अरे छापरा में जौन माल भेजाव के रहे हो गइल की ना? अबे हम फोन लगा के पूछत तनी प्रभात बाबू से। ए मुंशी जी, फोन का लगावे के बा? हौ का आदे प्रभात भैया आ गए नहीं। आई आई प्रभात बाबू, रउआ के याद करत नहीं है। प्रणाम विश्वनाथ जी। प्रणाम प्रणाम। अरे का भइल, माल भेजौला की ना? रउआ चिंता मत करी, माल आज शाम के छपरा पहुंच जाए। बाकी तनी पैर भी कर दी अमन खातिर, बड़ी जी जान से मेहनत कर रहल बा नौकरी खातिर। ठीक बा ठीक बा, पैर भी हो जाई, चिंता कैला के कोनो जरूरत नहीं है। ठीक बा, हम चलत तनी। ठीक जय बा। माता। नमस्कार। भौजी, हे भौजी, भौजी हो। का बात बा देवर जी, इतना काहे खुश बनी? खुशी के तो बात बोलले बा भौजी। आज हम डॉक्टरनी मैडम से मिल के आवतनी। का बात बा, कहीं उनका से रउआ प्यार तो नहीं हो गई? अरे भौजी, तू तो हमारा दिल के बात जान गइल हो। कहीं तो रउआ भैया से हम शादी की बात करी। ए भौजी, नेकी या पूछ पूछ, भैया से बात करो ना शादी खातिर, करो ना भौजी। ठीक बा ज्यादा बेचैन मत होखी। ए भौजी, बेचैनी तो बढ़ गइल बा हो।
से प्यार हो गइल, दिल बेकरार हो गइल। तोहरा से प्यार हो गइल, दिल बेकरार हो गइल। बस में न जियरा बन के उड़ी मोरनी, बस में न जियरा बन के उड़ी मोरनी। हमर धान हो अच्छा जान मान हो, जान मार तोहर जालदार ओढ़नी। हमर धान हो जान मान हो, जान मार तोहर जालदार ओढ़नी। भैनी तोहार जब से लड़ल बा नजरिया, बनबा हमार मन के तू ही सवरिया। बस गइल बारू तू त दिल के भितरिया, लौके लो तू ही रानी हमके चारू ओरिया। तोहरा के पाके सारा जग के छोड़नी, तोहरा के पाके सारा जग के छोड़नी। हमर धान हो अच्छा जी जान मान हो, जान मार तोहर जालदार ओढ़नी। हमर धान हो जान मान हो, जान मार तोहर जालदार ओढ़नी। तोहरे ला जिंदगी बा, तोहरे ला जान हो। तू ही बड़ा चाहत हमर, तू ही अरमान हो। तू ही हमर किस्मत बाड़ू, तू ही हमर मंजिल। धड़केला रातों दिनवा तोहरा नाम से ई दिल। नेहिया के धागा राजा तोह से जोड़नी, नेहिया के धागा राजा तोह से जोड़नी। हमर धान हो जान मान हो, जान मार तोहर जालदार ओढ़नी। हमर धान हो जान मान हो, जान मार तोहर जालदार ओढ़नी। हेलो जी, हाँ हाँ माल पहुँच जाई, काल राउर माल पहुँच जाई, चिंता मत करी, हम भेजवा देतनी जी। ई तो सीमा ही है, आई तो मुंशी जी के लड़का है। ली का बात बा, काहे परेशान बानी? देखा आई सीमा के हम मुंशी जी के लड़का के संग देखनी है, हमारा अच्छा ना लागल है। सीमा बड़ हो गई बिया, ओकर शादी कोनो अच्छा लड़का देख के कर देवे के चाहिए। हम तो कहते नहीं, कहीं और का देखे के बा?
मुंशी जी के औदा जानते बानी और उनकर लड़का देखे में अच्छा बाड़ा, तब बात करी ना। तू ठीक कह तरु। काले सवेरे हम जाके मुंशी जी से शादी के बात करब। और सुनी, कल टाइम से आ जाए, कल देवी मैया के मंदिर चले के बाद। ठीक बा ठीक बा। देवर जी थोड़ा शरीर पे भी ध्यान दी। अरे भौजी अब कितना ध्यान दी, देखा तो पेट निकल गई। अरे खिया खिया के तो मोटवा दिल बारू। अमन, हाँ। प्रीति, हम ऑफिस जाते नहीं, आज शाम की जल्दी वापस आ जाए, काहे कि मंदिर चले के बा। तू जानते बड़ो तोहर भाभी पूजा पाठ कैला बिना एको दिन चैन से ना रह सकेली। अरे भैया बहुत पूजा पाठ करेली थामे वाली मैया के, काहे कि थामे वाली मैया के सच्चा जे भक्त बारी, बहुत विश्वास बा माता रानी पर। विश्वास के बाद तो बढ़ले बा, माता रानी अभी तक सब कुछ अच्छा रखले बाड़ी और आगे भी रखिए। देख अमन, तोर ध्यान पूजा पाठ में बहुत कम रहेला, ये बात अच्छा नहीं है। थावे वाली माता खुश रखबा, माई तहरा खुश रखिए। अरे भैया देखो ये कलयुग हो, आ कलयुग में कौन पर भरोसा रखे के चाहिए, पूजा पाठ तो बादों में हो जाई। ऐसन बात नहीं खे देवर जी, एक बार माता रानी से कुछ मांग के तो देखी, वो हर मनोकामना पूरा करेनी। ठीक बा ठीक बा, हम चलत तनी। ठीक बा भैया जा। राम राम मालिक भगवान, झूठ ना बोलो आवाज। बलिया वाला माल के पेमेंट अभी तक न आए, आना खाता पर चढ़ल बा। तो बुलाओ प्रभात बाबू के। प्रभात बाबू तनी आई है न? जी मुंशी जी। बलिया वाला पेमेंट के का भइल? पेमेंट आज शाम तक आ जाई, बाकी बात फोन करके रउआ के बता देता नहीं। बाकी मुंशी जी रउआ से कुछ पर्सनल बात रहे, बोली। हुए चलती तो बतिया ली है जी। का हो दोनों जना हमरे फैक्ट्रिया के लूटे के कोनो प्लान बनाओ तो लो का, कि हमरा सामने बात ना कर सकल लो? ऐसा बात नहीं है विश्वनाथ जी, दरअसल बात ई बा कि मुंशी जी के लड़का आ सीमा एक दूसरे से प्यार करेला लो। तो तू का चाहता रहा, ई प्रेम रिश्तेदारी में बदल जाओ? जी जी जी, एकदम ऐसन के हुई। का हो मुंशी जी मालिक, तारा कुछ कहे के बा? जब रउआ तय कहिए देहनी तो हमरा में का कहे के बा मालिक, लेकिन तनी देख लेब जमाना के हिसाब से। मुंशी जी राउर इशारा दहेज की तरफ बा, हम बुझत है, हमरा तरफ से दहेज में कोनो कमी ना हो। रे धनुआ। जी मालिक। जो मिठाई लिया। ठीक बा मालिक, लिया हो तनी। देखी ना इतना टाइम हो गल, राउर भैया अभी लेना आई नहीं। अरे भौजी भैया आवते हुईन। अरे हौ देखो ना भैया तो आइए गइलन। अरे चलो चल लो, लेट होता। अरे भैया भौजी के तू ही लेके जा, दोनों जना के बीच में हम का करें। आ सुनो, भौजी के पूजा पाठ करा के तनी पार्क और घुमा दी हो, आ चाट समोसा खिया दी हो, ठीक बा? प्रीति, प्रीति का भइल? प्रीति का भइल? प्रीति तू ठीक बाड़ी? माई। हेलो अमन। हाँ भैया जल्दी आओ। का भइल? तोर भाभी गिर गई, बड़ी चोट लागल बा। अभी आवतनी हम। जल्दी आओ, हॉस्पिटल ले जाए के बा। चलो भैया। देखी हालत के अनुसार यहाँ के ऑपरेशन कर देले बानी। अगर हम ऑपरेशन ना करती शायद भाभी के हम ना बचा पाती। प्रीति भाभी के बचावे में उनकर बच्चा नुकसान हो गई, खून इतना ज़्यादा बह गई शायद दोबारा माँ ना बन पाई है। हे माई थावे वाली, आखिर तू ऐसे कैसे कर सकेलू? प्रीति तहार इतना बड़का भक्त है, अब भक्त के संग इतना बड़ा ना इंसाफ ही, आखिर ऐसा काहे कैलू है माई? छोड़ो भैया किस्मत के बात,
जौन लिखल रहेला उहे होला। हम जानत रहनी थावे वाली मैया पूजा पाठ कइला कि इहे फल दीहन। ऐसा ना कहे के अमन। भैया चलो भाभी के ली। रउआ लोग ऐसन करेम तो कैसे होई? प्रीति भाभी के सामने रोए मत। चलो भैया। तू ठीक बाड़ू, हमरा और का चाहिए? सब खत्म हो गई, सपना टूट गई हमार। ऐसन का गलती कैले रहनी कि माता रानी हमरा से रूठ गईली, हमार खुशी छीन लेली। हम मानी नहीं, सब ठीक हो जाए। माता रानी पर भरोसा रखो, थाए वाली माई सब ठीक करी है। आज दुख दिले बाड़ी, काल सुख हुए दिए। हाँ भाभी सब ठीक हो जाए। चलो घरे चलो। होके मायूस ऐसे बैठा न सुगनी, होके मायूस ऐसे बैठा न सुगनी, उतरल बचेहरा कमल। ए सोना जिंदगी में आई खुशी के पल, हंसदाना जिंदगी में आई खुशी के पल। हमर जिंदगी तू ही हमर प्यार हो, तू ऐसे रहबू त का होई हमार हो। तू ही हमर जिंदगी, तू ही हमर प्यार हो, तू ऐसे रहबू त का होई हमार हो। आस विश्वास नहीं तूड़ा मैया से, आस विश्वास नहीं तूड़ा मैया से, जाए मुसीबत टल। ए सोना जिंदगी में आई खुशी के पल, हंसदाना जिंदगी में आई खुशी के पल। मुसीबत भी कम बा, हाँ तू बड़ा साथ हमरा कुछो न गम बा। दुनिया के बड़े का मुसीबत भी कम बा, अपना से दूर कबो करे न हमके, अपना से दूर कबो करे न हमके, जीवन भी हो सफल। ए राजा जिंदगी में आई खुशी के पल, हंसदाना जिंदगी में आई खुशी के पल। ए सजना
माता रानी, प्रीति के नसीब में तो बच्चा है नहीं खे, मगर अगर होता तो ये बड़ा खुशी की बात है। हमार लीला अपरंपार बरसु, हमरा सिवा केहू न जान पावेला। कभी खुशी कभी गम देके भक्त के परीक्षा लेनी। माता रानी, आज बुझाता कि कुछ अचरज देखे के मिली। हाँ रहसु। अमन भाभी कैसन बाड़ी? अब उनकर ज्यादा ख्याल रखे के पड़ी। माता रानी पे भरोसा रखा, सब ठीक हो जाए। अरे का भरोसा रखी माता रानी पर? घर के लोग कितना खुश रहे। घर में एगो नया मेहमान आवेला बा, खुशी के पहले ही घर में मातम छा गई। हमरा तो लागता भाभी के किस्मत में खुशी लिखल ही नहीं खे। शायद ही खुशी हमनी के दिहल जाई। हम तोरा से शादी रचावे चाहतानी। ये कैसे संभव बा? अभी हम बेरोजगार बानी, तू अपना लाइफ में सेट बारू। तुहार बाबूजी हमरा से शादी करे खातिर कबो तैयार ना होइहन। सुना, हम पढ़ल लिखल लड़की बानी, अपन जिंदगी के फैसला ले सकतानी। हमार हक बा, हम बाबूजी की समझाई। चलो आज हमरे के घरे छोड़ी आवा और पापा जी से भी मिल लिहा। बैठ। मुंशी जी, अभी ले आरती बिटी आई ना, का बात बा? अरे मालिक घबराई मत, आरती बिटी आवते हुई है। मरीज आ गई हेलो, यही से लेट हो गई बा। मालिक हौका हदे आरती दीदी आ गईली। अरे आरती बिटिया, आज इतना देर हो गईला, फोन काहे ना कर दिलुआ? गाड़ी हम भेजवा दिल रहती। पापा ई अमन बड़े। अमन पापा। प्रणाम। खुश रहो। अरे तो मैनेजर के भाई है। रवलो बात करी, हम चाय लेके आवते। ठीक बाबे। बैठो। कहाँ घर बा? आज तू का करलो? देखी हम फौज के तैयारी करते नहीं, आ बहुत जल्द हमार नौकरी लागे वाला बा। कहीं तू प्रभात के भाई तो ना हुआ? हाँ हाँ, हम उहे के भाई हई। प्रभात तारा बारे में हमरा के बतौले रहो। ई बताओ, तू आरती के कब से जाने लो? अरे वहाँ के हमारे फैमिली डॉक्टर हैं, भाभी के हमारा इलाज करेनी। इलाज के दौरान जान पहचान से दोस्ती बा। दोस्ती औकात देख के कर जाला। एकदम सही। डॉक्टर के आ मरीज के रिश्ता इतना नजदीक आ गई कि दोस्ती में बदल गई। देखी रो, हमने के गलत समझता नहीं। चुप, एकदम चुप। तोरा उम्र से ज्यादा हमार उम्र बा। तोरा हाव भाव से हमरा लागता कि ते बहुत बड़ा सातिर आदमी बाड़ी। हम तोहरा जैसे लड़कन के अच्छा तरह से जानतनी। दौलत के चक्कर में आके भोली भाली लड़किन के अपना जाल में फंसा के अमीर बने के सपना देखे लसन। ए मुंशी जी मालिक। एक और भाई बड़ा चालबाज निकलल हो। हाँ मालिक। अरे अपना भाई के भेज के हमरा घर के दामाद बनावे के चाहता। जी मालिक। लेकिन ऐसा ना हो सकेला। विश्वनाथ जी, रोवा हमरा बारे में बोलनी, हम सुन लेनी, लेकिन हमरा भैया के बारे में एक शब्द बोले ये हम नहीं सुन सकत। रे चुप, रे समझाओ एकरा के। राय देखलो मुंशी? हाँ मालिक। हमरा आदमी के देख के एक हवा निकल गई। हाँ। अरे तो नामर्द निकलल। एकरा जैसन नामर्द से अपना बेटी के शादी करब? ऐसन हरगिज ना करब। याद रखिए। साला उठ। भाग साला। एक थरिया खाता पिटा गई। पापा ई चाय। बैठी मालिक। अमन कहाँ चल गई? उछल गई।
बेटी वो अच्छा लड़का नहीं खे। आज कल के लड़कन के हम अच्छा तरह से जानतनी। बड़ घर के लड़की के बहला फुसला के दौलत के उठे के चाहत रस। पापा अमन अच्छा लड़का बा और ओकर फौज में नौकरी भी होखे वाला बा। हमरा मालूम बा। आ ओकर पैर भी हम ही करतनी, लेकिन आज के बाद पैर भी ना हुई। तू जा। राम राम भगवान, झूठ ना बोलो आवस मालिक। जब हमारा बेटा के बियाह प्रभात बाबू के बहन से हो सकता तो राउर बेटी के बियाह काहे के हो सकत? चुप बेहुदा। औकात में रहा मुंशी। ते नौकर बाड़ी, हम मालिक। प्रभात भी नौकर बा। नौकर के रिश्ता नौकर के यहाँ हो सकेला, मालिक के साथ है ना। चल प्रभात वाक लगे, चल। जय माता दी विश्वनाथ जी। प्रणाम। रउआ आवे कष्ट काहे कोई नहीं, कहती तो हम घरे आ जाती। देखो प्रभात, तू हमरा कंपनी के पुराना आदमी बड़ा। हम तरह के जानी ले मानी ले, लेकिन तेरा भाई के हमरा बेटी से मिलल जुलल हमरा ठीक नहीं लगा। ओकरा के समझा दो, ना तो अंजाम बहुत बुरा हुई। रुआ चिंता मत करी, हम ओकरा के समझा दे। अमन अभी बच्चा बा, आखिर ऐसा गलती कैसे कर सकेला। ठीक, तहरा से हमरा ये उम्मीद बा। है मुंशी जी मालिक। चल चले। का कह दिला सम्मन। अमन, अमन का भइल बाजी, काहे चिल्लाते नहीं? कहाँ बा अमन? बुलावा। पूछा अपने नालायक देवर से, नौकरी से ज्यादा एकरा प्यार की चिंता बा। आज एकरा वजह से विश्वनाथ पूरा ऑफिस के लोग के सामने हमार बेइज्जती कैलस। एक तो पहले ही माता रानी हमने से नाराज बाड़ी, ओहू में इहो ना जिए दी। भैया भले हम आरती से प्यार करेनी, लेकिन हम तहरा आँख में आंसू नहीं देख सकत भैया, नहीं देख सकत भैया। जब तक हम फौजी ना बने हम आरती से बात ना करें भैया, आरती से बात ना करें। लेकिन भैया तू हमरा से नाराज मत होको भैया, मत होको भैया। भाई परीक्षा के दूसरा अध्याय ना देखवा। जी माता रानी, जैसन राउर इच्छा। मगर ई परिवार पर इतना सितम के पहाड़ तुरल ठीक नहीं खे। प्रीति या प्रभात तो हमार भक्त है, परीक्षा तो देही के पड़ी। जी माता रानी। अपन ध्यान रखब और फौज के परीक्षा में पास होके आए। एकदम भौजी। जो भाई दौड़ कंप्लीट करके आई है, बाकी हम तोरा साथे बानी। ठीक बा भैया, प्रणाम। ठीक बा भैया, हम चलते नहीं। जय हो मैया थामे वाली, हमरा बाबू के फौज में पास करा दे। हम विश्वनाथ बोलतनी। जी विश्वनाथ जी। दौड़ तो पास कर लेलस, लेकिन फिजिकल टेस्ट और मेडिकल में पास ना होके चाहिए। ठीक बा विश्वनाथ जी, राउर तो बात मान ही के पड़। अमन। यस सर। जय हिंद सर। तुम्हारा मेडिकल अनफिट हो चुका है। का? अब तुम आर्मी ज्वाइन नहीं कर सकते। ना सर, ऐसा नहीं हो सकत। ये नौकरी से हमारा भैया भाभी के बहुत उम्मीद बा सर, ऐसा नहीं हो सकत। रहुआ कुछ करी सर। मेरे हाथ में कुछ नहीं है बाबू। प्लीज सर, कुछ करी रहुआ। तुम जा सकते हो।
अमन, अरे अमन, काहे उदास बाड़ा? का भइल परीक्षा के? काहे रोता रही से? आरती, सब कुछ बर्बाद हो गई। हम मेडिकल में अनफिट हो गए नहीं आरती, सब कुछ बर्बाद हो गई। ई ना हो सकेला, ई जरूर हमरा पापा की चाल हुई। हम तोहर मेडिकल टेस्ट करतन, चल। मनवा अभी भी आरती बबनी से मिलल जुलल बंद नहीं कैले। ई बात जाके मालिक से बताही के पड़ी। तोहर सब रिपोर्टर ठीक बा? जरूरी हमरा पापा की चाल ह। तू चिंता मत करा, हम बात करें ऑफिस में। तू घरे जा। मालिक, मालिक, का भइल अरे रे? मनवा आरती बबनी के अभी भी मिलल जुलल बंद नहीं भइल मालिक। ना, ऐसा ना हो सकेला। हमरा लाख वार्निंग देला के बाद भी अमनवा ना मनलस। ओकरा कियल के सजा ओकरा भाई के मिली। प्रभातवा के नौकरी से लात मार के निकाल देम। प्रभातवा, कहा मालिक? जल्दी आओ। जी मालिक। आज से तोरा के नौकरी से निकाल रहल बानी। याद रखियो, ई नौकरी तोरा भाई के चलते छीन रहल बानी। प्लीज मालिक, ऐसा मत करी, हमरा के नौकरी से मत निकाली। हमार परिवार यही नौकरी से चलेला। अगर ये नौकरी छूट जाई तो हम कहीं के ना रहब। हम रोड पर आया विश्वनाथ जी, प्लीज ऐसा मत करी विश्वनाथ जी। अरे तू तो थावे वाली के भक्त हुआ, तहरा तो दूसरो नौकरी मिल जाई। जा थावे वाली के दरबार में जा। जो भाग यहाँ से। रउआ चिंता मत करी, सब ठीक हो जाई। रउआ नु कहीं नहीं, माता के भक्त माता से कबो ना उम्मीद ना हो खेले। चुपचाप चली अब पूजा पाठ पे ध्यान दी, सब कुछ ठीक हो जाए। आ रउआ काहे मुंह लटकेले बानी देवर जी? सब कुछ अच्छा हुई, टेंशन ना लेवे की। तो ठीक कहो तारू, माई थावे वाली सब अच्छा कर दी हैं। ए प्रभात बाबू, तनी बहरी आई। अरे मुंशी जी, अंदर आई। ना ना, रउआ बहरी आई ना। राम राम प्रभात बाबू, भगवान झूठ ना बोलो आवस। देखिए प्रभात बाबू, हमारा घुमा फिरा के बतियावे के आदत नहीं खे। जवन कहिले सीधा मुंह पर कहिले, रउआ अच्छा लगे या बुरा लगे। हमनी के बीच में जवन 5 लाख रुपया दहेज के बात भई रहे, वो हमरा 3 दिन में चाही। अगर वो रुपया ना मिली तो रउआ अपना बहन के बियाह दोसर दुआरी देख ले। हे मुंशी, खाली दहेज दहेज कैले बारो। दहेज के लालच में तू आंधर हो गइल बारो। गनीमत बा कि तहार बेटा हमरा बहन से प्यार करेला, तहरा के लात मार के निकलती। अमन, बड़ा आदमी से ऐसे बात कर लेला। मुंशी जी, रुआ घबराई मत। हम जमीन बेच कर और पैसा दे, लेकिन ये शादी होके रही। ठीक बाटे। माता रानी अब रहे दी। अब इतना परीक्षा मत ली कि परिवार तंग आके अपन जान दे देवे। ऐसा ना हो सकेला रहसू। देख, इतना मुसीबत पड़ला के बाद भी ई परिवार हमरा के याद कइल ना छोड़ा। हाँ माता रानी, कितना विश्वास बा प्रीति या प्रभात के रउआ ऊपर। रउआ ऊपर जे भी विश्वास करेला, सच्चा दिल से पूजा करेला, ओकर सदा कल्याण होला। अब रहे दी, सब कुछ वापस लौटा दी। ठीक बा रहसू, जा धरती पर वो परिवार के सारा खुशी वापस लौटा दो। ठीक बा माता रानी। जय मैया थावे वाली, जय हो मैया थावे वाली। घर घर पुजाली माई, सच
सच्चा दरबार बा। घर घर पुजाली माई सच्चा दरबार बा। ठावे वाली मैया जी के महिमा अपार बा। रहसु वाली मैया जी के महिमा अपार बा। घर घर पुजाली माई सच्चा दरबार बा। ठावे वाली मैया जी के महिमा अपार बा। रहसु वाली मैया जी के महिमा अपार बा। ठावे वाली मैया जी के गुमान मनन के रहसो के ताराली। जी आइल दुआरा उनकर भगिया संवरली। तुरली गुमान मनन के रहसो के ताराली। जी आइल दुआरा उनकर भगिया संवरली। आसान तुरिहा उनसे तोह से गुहार बा। ठावे वाली मैया जी के महिमा अपार बा। रहसु वाली मैया जी के महिमा अपार बा। ठावे वाली मैया जी के बलैया माई कष्ट भगावेली। मन से बोलावे जे भी उनका घरे आवेली। हरली बलैया माई कष्ट भगावेली। मन से बोलावे जे भी उनका घरे आवेली। लेवेली परीक्षा जे भी भक्त बरियार बा। ठावे वाली मैया जी के महिमा अपार बा। रहसु वाली मैया जी के महिमा अपार बा। ठावे वाली मैया जी के भिक्षान देही, भिक्षान देही। ए फकीर के कुछ दे दा बेटी। ठावे वाली मैया के नाम पर कुछ दे दा बेटी। ए फकीर के देहल कबो बाव ना जाई। ताहर घर परिवार फुलाइल रही। ए बाबा ई कलयुग ह, ओहू में डिजिटल युग। एजक नेकी के बदले कुछ न मिलेला। वैसे भी परिवार पूजा पाठ करके देख लेल बा। जाई दोसर दुआर देखी। रुकी बाबा, हमरा घरे जे आवेला उ खाली हाथ ना रुकी, हम कुछ ले आओ तनी। घर में इहे बचे रहला। ठीक बा बेटी। ली बाबा। तू हमरा के एगो रोटी देलू। जा थावे वाली माई के कृपा से तारा एगो बेटा हुई। जय हो मैया थावे वाली। जय हो मैया थावे वाली। बाबा ई का कहतानी जौन कबो संभव होखे वाला नहीं खे। डॉक्टर कह चुकल बा ई कबो माई नहीं बन सकत। हम जानत तानी कि साइंस बहुत आगे बढ़ चुकल बा, मगर भगवान से ऊपर ना। अरे थावे वाली माई की कृपा त थावे वाली माई जानस। हम जोन कह देले बानी उटली ना। जय हो मैया थावे वाली। प्रीति हम जानत तानी ताहरा ये साधु के बात सुन के ऐसा लागत हुई काश ये साधु के बात सत्य हुई। पर माता रानी मालिक बड़ी, चलो सब अच्छा हो जाए।
अरे रुक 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 रुक, एक्सीडेंट भइल बा। अरे तो मुंशी जी हुआ होने देख तक के बा। अरे भैया ये तो विश्वनाथ जी हो। उठा उठा ले चल हॉस्पिटल। पापा आज अगर प्रभात भैया अमन रवा के हॉस्पिटल ना पहुँचते ना जाने का हुई। शुक्रिया अदा करी दोनों जाना की। एमे शुक्रिया कौन बात बा। रउआ के हॉस्पिटल पहुंचावल हमनी के फर्ज रहे। ठीक बा हमनी के चलत तनी सन। चल अमन। रुका प्रभात। प्रभात बाबू हमरा के माफ कर दो। कहल जला कि मारे वाला से बचावे वाला बड़ा होला। तारा भाई के मेडिकल एडमिट हम ही करौनी। मुंशी से कह के दहेज मांगे खाती उकसौनी। अजीत में आके हम तारा के नौकरी से निकलनी। हमरा के पश्चाताप के मौका दो बाबू। हमरा बेटी के रिश्ता अपना भाई से मंजूर करके हमरा के प्रायश्चित करे के मौका दो। ई का कहतनी विश्वनाथ जी? एगो बाप के हैसियत से एगो बेटी के रिश्ता के बात करतनी और एगो मालिक के हैसियत से ऑर्डर देतनी कि काल से ऑफिस ज्वाइन कर लिया। हमरो के माफ कर दी प्रभात बाबू। हमरा दहेज के रुपया ना चाहिए। राउर बहन हमारा घर के बहू बन के आई, ये हमरा खातिर सौभाग्य के बात हुई। देखला अमन कहत रहनी ना थावे वाली माता सब ठीक कर दी है। तू ठीक कहतारू। मैया की कृपा अपरंपार बा। मुंशी जी। जी मालिक। एगो अच्छा मुहूर्त देख के शादी के दिन निकलवाई। ठीक बा मालिक। हॉस्पिटल से वो घरे चली वो जी सब कुछ कर लिए। ठीक बा। देखिए मुंशी जी यहाँ ख्याल रखे के पड़ी और कुछ दिन रेस्ट के जरूरत बा। ठीक बा। मैया बस अब हमार नौकरी लगा दिस। भिक्षान देही। जा बच्चा घर से कुछ भिक्षा लेके आवा। ई बाबा टॉल के परेशान कइले बारन। का कइले? अमन बाबू ली राउल फोन आइल बा। जा बेटा जा। ताहर किस्मत फोन पर ताहर इंतजार कर रहल बा। बाबा के टॉलगे भाषण बा। जय हो मैया थावे वाली। डा भाभी। हेलो अमन बोल रहे हो? तुम्हारा मेडिकल रिपोर्ट जो मिस था वो मिल गया है। का? अब तुम आर्मी ज्वाइन कर सकते हो। ताहर किस्मत फोन पर ताहर इंतजार कर रहल बा। ई बाबा कहाँ चल गइलन? का भइल अमन? केकरा जो होता रहा? अरे भैया ओ दिन वाला बाबा इधर केने चल गइलन? हम तो ना दिखनी है। छोड़ो ई सब बात। जानते रहो हमार नौकरी लाग गइल भैया। अरे वाह। हाँ भैया। का भइल बाबू? भाभी हमार नौकरी लाग गइल। सच? हाँ। जय हो मैया थावे वाली। असही राउर कृपा बनल रहे। ठीक बा आरती के भी फोन कर दी। जय माथाए वाली। माता रानी तू सच में महान बाड़ू। तोहरा पर जे विश्वास रखेला ओकर कबू हार ना होखेला। काजी रोल एक दूसरा के मुंहे देखत रहे कि पूजो पे ध्यान दे। माई तू सब कमी पूरा कर देलू। बस एगो कमी बा। हमरा भौजी के गोद भर द माई। हमरा भौजी के गोद भर द। आरती हाँ। देखो तो का भइल प्रीति के? अमन चल तो देखल जा। का भइल भाभी? ठीक बानी नू? हाथ दिखाई तो। का बात बाटी? अमन तू चला हमरा साथी कुछ बात करी। अरे का बात बा बोला ना। चला तो सही। पता न का बात बा हमार मन बहुत घबराता। हे माई थाए वाली सब कुशल मंगल रखिया। सब अच्छा हो तू टेंशन मत ला।
आरती कोनो सीरियस बात बा का? चलो हमरा से अकेले बताओ ता। अकेले में बात बतावे ले नहीं के भैया, सबके सामने बतावे वाला बा। प्रीति भाभी की जिंदगी के सवाल बा। काहे कि भाभी माई बने वाला बाड़ी। बोलो बोलो थावे वाली मैया की जय।